जोहार, नमस्कार। नागपुरी गोट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलो, एगो गीत पे आज चर्चा करीला और वो गीत कर जे बोल है, वो श्री वृंदावन पर है और इकर जे रचनाकार हैं, वो घासीराम महली हैं। घासीराम महली, घासीराम के बारे में आपने मन जाने ना कि घासीराम नागपुरी कर बहुत दिग्गज कवि हैं, बहुत प्रसिद्ध कवि हैं। उनकर हजारों हजार गीत नागपुरी क्षेत्र में प्रसिद्ध है, जेके कवि मन गावे न, लेखक मन उकर दई के अनुसरण करके बहुत सारा गीत भी बनाए हैं। उनकर बहुत सुंदर रचना नागपुरी फाग शतक, जे बम्बई 1911 ईस्वी में प्रकाशित भी हुई रहे। नाग वंशावली झूमर लिख रहे। राज कवि रहे नागवंशी राज परिवार कर। करकट गांव में उनकर जन्म हुए रहे और बहुत सुंदर नागपुरी गीत मन कर रचना करे। देवी भक्ति से लेके प्रेम, विरह संग हर तरह कर गीत लिखे कर काम कर लें और उनकर जिंदगी से संबंधित एक महाकाव्य भी लिखल गेलक, जेकर रचनाकार डॉक्टर कृष्ण प्रसाद साहू कलाधर हैं, अविनाशी घासी, जेकर में घासी राम कर पूरा जीवन कर वर्णन है, काव्यात्मक रूप में है, जेके आपने मन देख सकें, अविनाशी घासी। तो चलो, आज हमरे चर्चा करेले श्री वृंदावन पर। ये अंगनई राग में है। अंगनई नागपुरी कर बहुत प्रसिद्ध राग है। अंगनई राग जे खास करके जनाना मन कर गावे कर राग है, महिला प्रधान है। अंगना कर मतलब होएला अंगना से लेवल जाए है अंगनई और अंगनई मूल रूप से स्त्री से संबंधित है। अंगनई जे गावे कर समय हो घुरती रथ से देवठान तक, देवठान तक है। अब देवठान पहुंचा थे, 2-4 दिन में देवठान पहुंच जाए, तो देवठान कर बाद से इके गावे कर वर्जित रहे, मना रहे, कह सकील कि देवठान कर बाद नहीं गावल जाए। तो ये अपने मन के जानकारी भी हुई। उकर बाद से हुने अलग अलग राग मन, फगुआ मन चले के लागी। तो इस श्री वृंदावन पे है, उकर थोड़ा सा चर्चा करीला और गीत गाओ। गीत पहले गाविल हमरे, उकर बाद फिर इकर एक एक वर्ड पे थोड़ा चर्चा करब कि एक्चुअली में इकर मतलब का होएला, का कहे के चाहे ना। तो चलो, शुरू करीला। आपने मन के कैसन लागे, जरूर कमेंट करब और अगर हमारे चैनल में नया है तो जरूर हमारे चैनल के सब्सक्राइब कर देब। संगे संग अगर यूट्यूब कर संगे संग इंस्टाग्राम में भी देखिए तो नागपुरी गोट कर नाम से ही हमारे इंस्टाग्राम आईडी है। संगे संग फेसबुक में भी आपने मन लाइक कर सके ना, उकर में भी जाके देख सके ना। फेसबुक में हमार आईडी है योगेश कुमार महतो के नाम से और जनरली उकर में तो लॉन्ग वीडियो नहीं डाली, उकर में शॉर्ट वीडियो डाली ला और अगर लॉन्ग पूरा देखे आपने मन के तो आपने मन जाके विजिट कर सके ना यूट्यूब चैनल पे और इके देख सके ना और अच्छा लगी तो शेयर भी करब। तो श्री वृंदावन पर है। एक मेन प्रसंग है कि श्री वृंदावन में रास रचत हैं कृष्ण जे हैं, उनकर से वर्णन है। कृष्ण जे हैं, वृंदावन में रास रचन है और उनकर जो स्वरूप है, कितना सुंदर उनकर स्वरूप है, कितना सुंदर लागत है, उके कवि अपन गीत के माध्यम से राखे कर कोशिश कर रहे। तो चलो। हाँ, श्री वृंदावन पहर मोहन मुरली धरे, श्री वृंदावन पहर मोहन मुरलीधर, कदम तरे देखली कन्हैया गे साजन, चलहु देखन जदुरैया गे साजन, चलहु देखन जदुरैया। श्री वृंदावन पहर मोहन मुरलीधर, श्री वृंदावन पहर मोहन मुरलीधर, कदम तरे देखली कन्हैया गे साजन, चलहु देखन जदुरैया गे साजन, चलहु देखन जदुरैया। ही दम के दामिनी ज्योति पीत मनोहर धोती, दम के दामिनी ज्योति पीत मनोहर धोती, मोर चंद्रिका माथे टैया गे साजन, चलहु देखन जदुरैया गे साजन, चलहु देखन जदुरैया। ही बोले बानी हंसी हंसी अधरे टेरत बांसी, बोले बानी हंसी हंसी, अधरे टेरत बांसी। नाना अलंकार करी नाचे थतक थैया गे साजन, चलहूँ देखन जदुरैया गे साजन, चलहूँ देखन जदुरैया। धनी गोप नंद धाम, धनी है गोकुल ग्राम, धनी गोप नंद धाम, धनी है गोकुल ग्राम, धनी जे कर जसोमती मैया गे साजन, चलहूँ देखन जदुरैया गे साजन, चलहूँ देखन जदुरैया। अधमय धीम चाम, मुखे आहे हरि के नाम, अधमय धीन, अधमय धीन चाम, मुखे आहे हरि के नाम, धनी घासी गीत के गवैया के साजन, चलहूँ देखन जदुरैया गे साजन, चलहूँ देखन जदुरैया। तो ये गीत रहे। कैसन लागल गीत, आपने मन जरूर बतावें। और कहीं कहीं पे चूंकि बोर्ड में डाली ल तो वर्ड चेंज हो गया, जेकर अधम है तो थ हो गया, तिके ध पढ़े के है, ध अपने मन पढ़ सकें के ध है। वह लखे कहीं कहीं जैसे ई होवी, ई है तो ई टाइपिंग कर वजह से थोड़ा गड़बड़ होलक है, तो के नज़रअंदाज कर देवे है और के समझे के है। तो अब इकर भी थोड़ा सा विश्लेषण करेल कि श्री वृंदावन पे का चीज कहते हैं कवि। कहते हैं कि श्री वृंदावन पर मोहन मुरलीधर, कि श्री वृंदावन है हुआ कृष्ण बैठल हैं और का धर के मोहन जे हैं कृष्ण हैं और मुरलीधर हैं। कदम तरे देखा ली कन्हैया गे साजन, चलू देखा न जदुरैया। कि कदम तरे, कदम कर वृक्ष है, उकर नीचे जे है कन्हैया बैठल हैं और सखी मन के सबके कवि जे संबोधन करत है कि चलू देखे जाइला उमन कर नाच। जदूरा एक तरह का नाच भी है हमरे कर यहाँ, जो मुंडारी वगैरह में बहुत प्रसिद्ध है, नागपुर में भी प्रचलित है। तो नाच देखे के जे रास रसल है उससे के देखे के लिए कृष्ण के देखे के जाकर बात हुआ थे। कृष्ण कर छवि कर चर्चा करत हैं, दम के दामिनी ज्योति चमकत एकदम बिजली जैसा उनकर जे लगा है से चमकत है। और पींध जे है पीत मनोहर धोती, पीत मतलब पियर जे धोती पींध है एकदम मनोहारी है, मन के हर एक वाला है। मौर जेके जानी ले शादी ब्याह में जे बर बाबू मन है से मौर पिंधे ना। और चंद्रिका माथे चंद्रिका टीका करल है, माथे टैया, टैया अपने मन जाने ना मोर कर टैया है, मोर मेंजुर पाइक कर जे बनाए ना, चाहे मुर्गी मुर्गा मन कर बनाए ना पाइक मन के, तो कितना सुंदर लागत है से कहत है। और सबके बताते कि कृष्ण कर जो छवि है से बहुत मनोहर है, बहुत मन के मोहक वाला है। और से ले चले के ले कहत हैं, बोले बानी हंसी हंसी अधर टेरत बांसी। कृष्ण कर बारे में बात करत हैं कि इतना सुंदर बोले ना, नहीं हंस हंस के बोले ना, और अधरे आधे रात से टेरा न बांसी, बांसुरी फूके न बजाए न, और बहुत आनंद लागेला। नाना अलंकार करी, नाना अलंकार करी मतलब साजो श्रृंगार कर रहे, 16 वरण के श्रृंगार कर रहे हैं, अलग अलग श्रृंगार कर रहे हैं, नाना वरण कर तरह तरह का श्रृंगार कर रहे हैं। और थतक थैया और नाचे न कैसे थतक थैया थतक थैया थतक थैया नाचत हैं। और इतना मनोहारी रूप बनल है से कर कहे नखे। धनी गोप नंद धाम, कवि कहते हैं कि धन्य है नंद धाम, नंद जे हैं जे नंद कर गांव है से बहुत धन्य है कि कृष्ण हुआ है। और धनी है गकुला ग्राम, और जोन गांव में वो है गकुला गांव है, हुआ कितना धन्य है कि कृष्ण हुआ रहत हैं और कृष्ण कर छवि हुआ मिलत है। धनी जेकर जसोमती मैया, और धन्य है वो माए जे कृष्ण जैसन छुआ पाए हैं, कृष्ण जैसन दुलारा पाए हैं। और इके बहुत सुंदर वर्णन कवि करत हैं। अधम, अधम मतलब हम एकदम पापी ही गुड़ ही कुछ नहीं जानी ल। अधीन चाम, चाम मतलब चमड़ा, हमार चमड़ा कर अधीन में ही, और सेव भी हमारे मुख से हरि कर नाम निकला थे, और ये हमारे लिए बहुत धन्य कर काम हुआ थे। से धनी गीत के गवैया के साजन चलू देखे जाओ जदुरैया। कहा था कि हम बहुत पापी ही, बहुत मूढ़ आदमी ही, लेकिन फिर भी हमारे चमड़ा से मुंह से, मुंह तो चमड़ा कर है, सेकर से अगर भगवान का नाम ले निकलत है तो इकर से बड़ा हमारे लिए का हो सकेला, ई कवि कहत हैं। और बहुत सुंदर इकर में वर्णन गीत में कइर हैं। श्री वृंदावन पर घासीराम महली का रचना है। नागपुरी कवि घासीराम महली एक से लेक रचना कइर हैं। तो आपने मन ले छोटा सा ही प्रयास है, फिर हमरे नया वीडियो में फिर उपस्थित हो। अब आपने मन के वीडियो कैसन लागलक, बातचीत कैसन लागलक, जरूर कमेंट करके बता। गलती सलती हुई तो आपने मन कमेंट करके बता सकें कि कहाँ सुधार करे कर जरूरत है, जेकर से और हमरे बेहतर हो सकीले। जे ऐसा न होए कि अगर कुछ सुझाव मिले तो के अमल करल से ज़्यादा और अच्छा वीडियो बनाए कर मौका मिले। और आपने मन लगातार हमके सहयोग करत हैं, बहुत अच्छा देखत हैं भी, सराहना भी करत हैं, उमन ले भी बहुत बहुत आपने मन के आभार। लगातार आपने मन फेसबुक में, इंस्टाग्राम में और यूट्यूब में बहुत सारा प्यार आपने मन देवत हैं, उकर ले भी बहुत धन्यवाद। और बेहद तरी बेरा सिरे से समय निकलाए के हमरे वीडियो बनाते रहब और नया नया विषय पे चर्चा करते रहब। आइज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।